जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह के सुप्रभात, गुड मॉर्निंग। तो आप मन के स्वागत हे हमर नया ब्लॉग के साथ। तो चलो, आज हमर घर फिर का होथे ब्लॉग में दिखाथन, तो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, ब्लॉग के शुरुआत सवेरे के 6:30 बजे करे हन। तो चलो, बाहर पार दिखाथन मैं आप मन ला कि का होवत हे। वैसे तो मैडम जी अभी कपड़ा ये करत हे। ए तरफ देखो, ये दे हमर माँ हा जिमी कांदा ला नीछत हे। रात कन उसने बर रख दे रहिस हे काली काट के, और आज ये दे जिमी कांदा ला उसना गे हे, तेला नीछत हे। खजवात नहीं हे माँ हाथ हा? तेल लगा हे तब नहीं खजवात हे। एक बांगा खतम हो गे। एदे वाला के हे, का छोटे बांगा के हे? अउ एमे पूरा भरे हे, कछुआ बरोबर दिखत हे। त कैसे बनाबे बता संगवारी मन ला बरी। कैसे बनाहूँ? हाँ। दार ला धोहूँ, पिसवाहूँ। हाँ। अउ पिचक दूहूँ पीठी में। अउ एला बनाहूँ गा। छोटे छोटे, बड़े बड़े? बड़े बड़े बनाहूँ। कतका बेर ले गढ़त रहूँ नान नान। बने उसना हे, गुदगुद ले। अच्छा उसना हे, गुद गुद ले, पिचका जात हे। त संगवारी हो, बरी बनाही दाई हा, त देखाबो कैसे बनाही बरी तेला। अभी तो नीछत हे, बने रहो ब्लॉग में, बरी बनाए के बेर मिलबो। ए संगवारी हो, बरी बनाए के चालू हो गए हे। डहन जिमी कांदा ला पिचकोलत हे, त ये डहन माँ फेंटत हे दार। गुठलाहा गुठलाहा नहीं होत नहीं। ये रखे होते हरे डबका में। एक कबूतर तको दार बरी खाए ला हे। उफला के देख डरे। कते कर बना हो? यही जगह? यही में, यही में। एदे परम बनाही बरी। ऐती हमर घर के दू ठन नवा दुहना ले हे, दोनों नवा दुहना ला सजोवत हे, यानी चुरोवत हे ला, ताकि दूध फटे मत कहिके। कम में कर, कम में कर, फुल में, कम में करे नहीं। काय बना? खिचड़ी? कम ज्यादा ठीक। एकर ले कम नहीं है, 120 है। त संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। आज दिन भर का होथे दिखाहूँ और बरी बनही तेला दिखाहूँ। देखो संगवारी हो, ये भाव्या यूट्यूबर ह वीडियो बना के चल दे हे। मैं पछवा गे रहे हूँ वीडियो बनाए बर, और ये वीडियो बना के चल दे हे। मैं ह पछवा गे रहे हूँ वीडियो बनाए बर संगवारी हो। ये देखो माँ हा और दोनों माँ हा और अदिति हा, एमन सब कोई बरी बनाए के चालू हो गए हे। जगड़ा बरी नहीं, जगड़ा बरी नहीं, का बरी? जिमी कांदा के बरी। हाँ, जिमी कांदा के बरी बनत हे संगवारी हो। अउ ये दे भाव्या हा वीडियो बनात हे संगवारी हो। भाव्या यूट्यूबर के देख सकत हो, वीडियो बनत हे सैमसंग के मोबाइल में। ये दे संगवारी हो। अरे दे, मस्त देसी बरी बने के चालू हो गए हे। जिमी कांदा के बरी हमर घर पहली बार बनत हे, जिमी कांदा के बरी। बरी बड़े बड़े बनात हे माँ हा। ये दे सुखाही ताने छोटे हो जही ऐसे कहिके। जिमी कांदा के बरी। हाँ, एती देखा, एती चल, एती वीडियो बना तो बेटी ते। हाँ चल, ऐसे ऐसे कर, ऐसे ऐसे कर, ऐसे, हाँ ऐसे। देखो संगवारी हो कि एती ल देखा ना, एती ल देखा ना जी, एती ल, एती ल, नीचे कर मोबाइल ला। हाँ, अब बना अब। देखो संगवारी हो, भाव्या यूट्यूबर के वीडियो, भाव्या ह वीडियो बनात हे घूम घूम के। चल तो संगवारी मन ला जय जोहार कह, जय जोहार संगवारी हो कह। हमर वीडियो ला लाइक करहू संगवारी हो, अउ बरी ला हमर अच्छा बनत ते नी बनत बताहू संगवारी हो कह। नहीं बतान तोला संगवारी हो। बताही संगवारी हो कैसे बनत तेला। बरी बनत हे भाई, मस्त बरी। ये देखो। आ दादा मंजन करी तनी सही चला। दिया? नहीं आ कथे। ए दे, देख तो, अदिति जय जोहार कह ले। चल जस्सू गोड़ में आ लाग जही। ले, जय जोहार संगवारी हो। माँ तोर बरी गोल नहीं बनत हे। ओ माँ के बरी गोल बनत हे। छेपका बरी संगवारी हो। चिउ, चिउ, चिउ। चिउ, चिउ, कबूतर मन तको हाक दिही वो। तीरे तीर में उड़त हे। हाँ संगवारी हो, कबूतर मन ला पापा ढील दे हे। ए भाभी, एक नकली मोबाइल हे रे। असली मोबाइल हे कह दे। नकली मोबाइल हे, फोटो नहीं आय, देख तोर मोबाइल में। आवत ना बेटी, ये दे। ता एती आत हे। मैं कहाँ दिखा तोर मोबाइल में? ए दे। तोर मोबाइल में मैं दिखबे नहीं करत हूँ। ऐसे बनाथे बेटी, ऐसे, ऐसे, हाँ। ये देखो संगवारी हो, भाव्या के मोबाइल में वीडियो बनात हे। कतना हजार के भाव्या तोर मोबाइल हा? 16,000 के। कतना हजार के बेटी? हाँ? पटक दे। चल दे, मोर 16,000 के। मोरे ना। मोरे दे। दे ना। तो संगवारी हो, बरी बनत हे। आज की वीडियो ला यहीं तक समाप्त करथन। बने रहो हमर ब्लॉग में, हैं? पूरा अतना बनी तन, पूरा बगरही तन नहीं करबे। बगरात ला त तक लंबा नहीं हो जाही। जल्दी बनही ऐसे कि अदिति के पापा भी बनात हवे। अब बनाए तो आवत नहीं, वहाँ कतना बड़े बड़े बनात हस। वहाँ ते चुरही तक नहीं, इतना बड़े बड़े बनात हस ते ह। हाँ। आथे बरी बना ला। बरा बनात हूँ, बरा। बरा। अलग से नहीं रखे का, अतना मा बरा बनावा। देखो संगवारी हो, बरी बन गे, बरी बन के सुखा गे। दू पर्रा बरी बने हे, 3 किलो दाल के, नहीं, नहीं, तीन पर्री नहीं जी, चार पर्रा। कैसे कैसे गोठियात हँव मैं यार, तीन पर्रा, तीन पर्रा बरी बने संगवारी हो। ये दे एक पर्रा और ये दो पर्रा और ये दे तीसरा पर्रा, तीन पर्रा बरी बने हे। अब एला सुखाए बर छत में टांग दे हे, एला रात में भी नहीं निकाले। और ये तरफ करे हन हमन हा का खुला है जाने जानो, भुंजी बराबर दिखत नहीं, लेकिन ये भुंजी नो हरे, ये हरे भांटा खुला। एला भाजी वाजी में डाल देथे ना, सुकसा भाजी वाजी मन में कहीं कुछु में तो बहुत अच्छा लगथे, एकदम मस्त चेम्मर चेम्मर। तो ये भांटा खुला हरे और ये हमर जिमी कांदा के अलकरहा बरी, मतलब अच्छा बरी, मस्त बने ना, एक नंबर दिखत हे, एक नंबर सुंदर बरी। खाबो तब पता चलही कैसे लगथे ते ह। तो संगवारी हो, तो संगवारी हो, आज की वीडियो ला यहीं तक समाप्त करथन। फिर मिलथन हमन ह एक नया ब्लॉग के साथ में। और संगवारी हो, जेन मन हमर वीडियो ला पहली बार देखत हो, जे हमर चैनल ला पहली बार आए हो, ओमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू और बेल आइकन ला दबा दुहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।